देख सकथो मस्त केला वगैरह हे, मिठाई, हव नारियर। कितना दूं भैया? हाँ, एक नारियर 20 रुपये, हव। दू नारियर, हव। एक तो तोर नारियर, हव, एक नारियर। तो हव, हव, पैसा, पैसा मोला, हव। संगवारी हो, अभी सुबह के 6 बजे हे और हमर यहाँ मैडम ह बच्चा पार्टी मन ला धर के, हमर सब्सक्राइबर भैया हे, मिलत हमर मन से, बहुत बहुत धन्यवाद। कौन गांव रहिथा? छावनी भिलाई। मेला के लास्ट ग्राहक ए मन, इसे ए मन जैसे लीही, ओकर बाद ना एला पैक करबो, खरबूजा वगैरह बिकाय नहीं, मेला घूमबो। तो अभी संगवारी हो, 12 बजे में मात्र 7 मिनट बाकी हे। अउ आप मन ला देखात हूँ हमर मन के तैयारी कहाँ तक पूरा होए हे, ये देख सकथो। हव, तो 12 बजे में अभी 7 मिनट बाकी हे। अउ कुछ देर बाद देख सकथो, आप मन ला देखाबो हमर गांव में जेन पहला जल अभिषेक कोन करथे, एला आप मन ला देखाना बहुत जरूरी। सब भाई साहब, ये टेंट वाला, ये मन जेन सामने तेन, ये सब समिति वाला, ये सब लगे हे, कोनो ह काहिल बांधत हे, कोनो का। हाव, हाव, पप्पू भैया गन चलाए में एक्सपर्ट हे वो। तो का ये दे, ऐसे लाइन बनाए ना, इति ले ऐसे आही, घूम के जाही, ताकि भीड़ ला कंट्रोल करना है। ये पाए, सुन ना, लिखाए वाला नहीं है ना, हवय? महिला पुरुष, ये पार पुरुष वर्ग है, ये महिला वाला है, तो महिला वाला तीन लाइन बना दन का। हाँ, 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 महिला मन के भीड़ ज्यादा रहिथे संगवारी हो। ये दे, अउ आप मन ला 14 फरवरी के रात के ना अंतिम दर्शन करा देथंव 12 बजे के पहली। कुछ देर बाद तो 1 बज जही। ये देख सकथो नंदी महाराज बिल्कुल अपन तैयारी में। एती बर महादेव तारत नहीं लगा है अभिच्चे। ये संगवारी हो, एक बात आप मन ला बता दे हूँ, ये सच्चा घटना है भाई, सच्ची घटना है। यहाँ कभी कभी सांप भी आ जाते, वो छेद है ना नीचे ले, वहाँ से सांप भी अंदर घुस जाते। कभी कभी वो मूर्ति के पीछे मतलब बैठे पाथे, कोई कोई सियान मन देखे हे, और ये हकीकत है, दो चार बार हो गए। ये है हमर गांव के महादेव, जेन जमीन ले निकले हे। जय भगवान। कभी कभी यहाँ पास ऐसे गेट वगैरह में देखे गए। तो अतके कहना है मोर कि आप मन बने रहो। पहला कोन आथे, कोन व्यक्ति है, तेला देखाहूँ आप मन ला। वो हमर मन के कार्य अभी तक पूरा नहीं होए, 1 घंटा अउ समय लगही। 12 बज के 9 मिनट संगवारी हो, 12 बज के 9 मिनट होए। भगवान भोलेनाथ के पहला भक्त है माने तीनों बाप बेटी, मतलब ये ओखर बाप है और ये मन दोनों एक, हाँ उतिल जाओ नोनी, ऐसे आओ, हाँ ये ओखर पिताजी है, ओखर लड़की है और ये है हमर गांव के पहला भक्त, जेन 12 बज के 9 मिनट में प्रवेश करे नहा के, वो भी तालाब गे रहिस हे और ठंडा पानी में नहात हे। बहुत बहुत धन्यवाद है मन ला, भगवान एखर हर मनोकामना। कौन कक्षा पढ़थस नोनी? तीसरी। तीसरी कक्षा, ठीक, वेरी गुड, बहुत अच्छे, ठीक। काहे ना ठंड में नहाना भी हल्का दे, हवा चलत देख सकते हो, मन उड़त हे। चलो ठीक, बहुत अच्छा, चलथन। हाँ। ठीक, फोटो वगैरह लेवत हे अउ पानी वगैरह उतोवत हे। बहुत अच्छा लगिस हे। अउ संगवारी हो, अभी हमन ला समय, अभी देखभाल करबो इति, ओखर बाद में जय भगवान। संगवारी हो, जैसे जैसे समय होवत हे, मात्र अभी 12 बज के 20 मिनट हो हे। देख सकथो, भक्त मन के लंबा लाइन चालू होने वाला हे। आधा आदमी यहाँ, हाँ, नहीं, मैं एमे रहूँ भैया। तो संगवारी हो, नारियर के जेन कार्यभार हे ना, मोर ऊपर हे। नारियर बेचत हन हमन 20 रुपया एक ठो। देख सकथो, मस्त केला वगैरह हे, मिठाई। हाँ, नारियर कितना दूँ भैया? हाँ, एक नारियर 20 रुपया। हाँ, दू नारियर। हाँ, एक तो तोर नारियर। हाँ, एक नारियर। तो हाँ, हाँ, पैसा, पैसा मोला, हाँ। तीन नारियर के। हाँ, तीन नारियर के पड़े। हाँ। 60 रुपया, 60, 40, 100 रुपया। ठीक है, पटेल। हाँ। दू ठो नारियर। हाँ। एक अउ दो। यही हा असली समय हे कि मतलब अच्छा से पूजा पाठ करे के, बाकी ना अतका पन ना 1 घंटा बाद समय नहीं मिले, काबर कि अभी 1 बजने वाला हे। अउ देख सकथो सब ह बैठ के, खड़ा होके, जैसे भी अपन आराम से पूजा वगैरह करत हे। बाद में बिल्कुल भी वो होथे ना, चलो, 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 वैसे हो जाही। तो अभी अच्छा समय है और जल्दी आना चाहिए अगर अच्छा से पूजा वगैरह करना है ना अपन आराम से। त 5 बजे बर 10 मिनट बाकी हे, अउ देख सकथो भीड़ ला। जेन समय देखाएन शुरुआत के भीड़ ला देखो, अउ अभी के भीड़ ला देखो, एक नंबर। अउ जैसे जैसे सुबह होवत जाही, अउ भीड़ ह बढ़त जाही। ये देखो, जयकारा लगा दो न कोनो का। बोलो शंकर भगवान की जय। नमस्तुभ्यम। इति बर अलग भीड़ हे पूरा। संगवारी हो, अभी सुबह के 6 बजे हे और हमर यहाँ मैडम ह बच्चा पार्टी मन ला धर के, बच्चा पार्टी मन ला लेके आए हे। तो ऐसे आए तो मतलब बहुत टाइम हो गए भाई, मगर लंबा लाइन है ना, बहुत सारा, दो तीन लाइन के प्रोसेस है, ओखर वजह से बहुत टाइम हो गए। ये लाइन है वहाँ होटल तक लगे हुए, काहे कि मैं नरियर बेचत हों ना, तो ज़्यादा जा नहीं सकों, यहीं से कवर करत हों मैं यहाँ, और थोड़ा थोड़ा कर करके छोड़त जात हूँ। त संगवारी हो, दाऊ ह रात 8 बजे के इहाँ बैठे ना, ते एकर ले उठे नहीं है, और बिना नहाए खोरे एकर बैठे, चल पानी चढ़ाए बर जाएंगे गे हन साथ में, त ओ नहा डरे हे, अब मतलब वो दावत हे ओकर जोड़ी, त ओला वो अगोरत हे। बहुत देर हो गए हे हमरे संग आरती के पानी, अभी मैं पानी रुको का आ गे हूँ, तब मैं पानी रुके ल गे हूँ, ततके बेर ओकर पारी आ गे रहिसे, मगर साथ में दोनों कोई जाबो के ना, वो अगोरत हे। अउ दाऊ ल बोले हों त वो नहीं जाऊँ, अभी नहाए नहीं हों, बाद में जाहूँ मैं, बाद में दर्शन कर लूँ के। हाँ, 9-10 बजे जाहूँ किथे हे। काबर यही समय लगही। बाप बेटा मन भिड़े हैं। बेटा नरियल निकाल, ए चंदन नरियल। अउ चंदन अभी घर नहीं जाए संगवारी हो, ओकर ड्यूटी इंचे रही हे दे, दोनों बाप बेटा के। अब एती नरियर बेचे के काम ह चलते रही अभी बहुत टाइम ले, काबर के भीड़ रहिस हे तेकर सेती। अउ देख सकथो संगवारी हो, अभी भी भीड़ हवेच हे। अउ मैं हा थोड़ा से बीच में गुजर के आहों ना, तेकर सेती थोड़ा जल्दी आ गया, नहीं ते अभी कते कर रहितेंव, ए दे, इही डहान रहे रहितेंव। ये जेन पूजा होवत ना, सुबह 6 बजे के होवत हे अउ ये करीब दोपहर के 3 बजे तक चलही। सुबह 6 बजे के होवत हे, दोपहर के 3 बजे तक ये पूजा चलही। अउ देख सकथो पारी के पारी। एक बार ओइती देखाथन। ये देख सकथव, ये मेर आरती होवत हे, आरती समाप्त होही, पूजा समाप्त हो, फिर से दूसरा मन ह बैठी पूजा बर। ये मन तैयारी में हे दे, नहीं होए, एखर बाद बैठू, एखर बाद ये मन बैठी। अउ इति बर आरती चलत हे, इति बर पूजा स्टार्ट होने वाला है अभी। ये देख सकथव कि जय। ठीक। चुप, खड़ा हो जा। चुप, खड़ा हो जा। चलो, चलो, जल्दी। ये हमर सब्सक्राइबर भैया हे, मिलत हमर मन से, बहुत बहुत धन्यवाद। कौन गांव रहिथव? छावनी भिलाई। का नाम हे? अच्छा, कौन क्लास पढ़थस? ठीक, ते मन मेला म आए हे, एकर पापा हे वो दे, अउ हमर मन से मिलत हे। बहुत बहुत धन्यवाद। अउ मेला के संगवारी हो, बिल्कुल लंबा लाइन लगे हे। ये दे, अउ 9:30 होए हे अभी, अउ लाइन ला देख सकथव। अउ बाकी चलत हे दे, जैसे भी हे, नारियल वगैरह बेचई हे। अउ अंदर अउ भीड़ हे भाई, अंदर के नहीं देखाऊँ, काबर अंदर नहीं जावत हों मैं। तो जय जोहार संगवारी हो, देख सकथव आज हमर गांव सहसपुर के मेला हे। अउ महाशिवरात्रि म भयंकर भीड़ लगे, देख सकथव अतना लाइन लगे लंबा से। अउ ये पटेल साहब इति हे, अपन कार्यभार ला संभालत हे, मैनेजर हे, ये पूरा समिति का आदमी हे हमर, ऑनर, ऑनर हे, ऑनर हे, हमन मैनेजर हन, ठीक हे। बहुत लंबा भीड़ लगे हे, ये देख सकथव कतना लंबा भीड़ हे, वहाँ दिहा तक भीड़ हे भाई। अउ आज हमर गांव के मेला हे ना जी, त थोड़ा सा घबरात हव, डर लगा सब देखत त, ठीक हे, अंदर लेके जात हव, आप ला दिखात हव। हाँ। साइलेंट में रखबे हाथ ले बिल्कुल। हाँ। अंदर तक ले ले। हाँ, हाँ। ये हमर बबा हे, देख सकथव। जल चढ़ाएस गा, बने लगिस? जल चढ़े, आज जल बस चढ़ाना है, आ जाओ, प्रणाम कर लो। ठीक, ठीक, धन्यवाद। देख सकथव, ये हमर तरुण भैया। अरे, अंदर के माहौल हे, महादेव के दर्शन करो आप मन भी संगवारी हो। चलो, चलो, ये दे हमर समिति के आदमी मन ए मेर खड़े हे दे। चलो, चलो। चलो भैया, हम बाहर चलथन। बोलो शंकर भगवान की जय। हर हर महादेव। हर हर महादेव। बहुत भीड़ हे आज, तो आप सब झन ला झारा झारा नेवता हे, सब झन आहू अउ मेला के आनंद उठाहू। तो बोलो सियावर रामचंद्र की जय। हाँ, 10 में एक जीरो फ्री। हाँ, हाँ, ये पैसा काट ना, काट, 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 काट। ठीक हे, बने हे 10 में। तो संगवारी हो, मुनगा बेचत हन 10 रुपए जूरी, थोड़ा से बचे। आज के हमर मेला के लास्ट ग्राहक ए मन इसे, ए मन जैसे लीही, ओकर बाद ना एला पैक करबो, खरबूजा वगैरह बिकाय नहीं, मेला घूमबो। वापस कर दूं दीदी, राजपुर के। वापस कर दूं। नहीं मिठाई वापस। 20 के तीन जूरी नहीं आए, बहुत महंगा है। 10 रुपए जूरी माताराम, 20 के तीन नहीं आए, 60 रुपए किलो के मुनगा हे वो। ये मुनगा 10 रुपए जूरी है। ये मुनगा 10 रुपए जूरी। नहीं, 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 नहीं।